सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। हथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 23 जनवरी नेताजी सुभाष चंद्र बोस के 125वीं जयंती है। उनकरा सत सत नमन। सरकार और हड़ताली किसान के बीच वार्ता बेनतीजा खत्म हो गई। संविदा कर्मी सभा के नियमित नियुक्ति में 25 अंक अब ग्रेस भेटायत। बाकी संविदा कर्मी जौन पद पर बहाल हत, वही पद लेल ई लाभ भेटायत। 26 जनवरी गणतंत्र दिवस परेड में उत्तर प्रदेश के झांकी में दिखावल जाए भव्य राम मंदिर। कांग्रेस अध्यक्ष पद लेल चुनाव एक बेर फिर से टाल देवल गेल। अब ई चुनाव जून में करावल जाए। अप्रैल महीना से बिहार राज्य के सभे थाना में ऑनलाइन शिकायत आदमी लोग कर सका था। पूर्व सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश, राज्यसभा सदस्य रंजन गंगोई के भेटायल जेड प्लस सुरक्षा। बसप्पा के बिहार में एकलौता विधायक जमा खां जदयू में शामिल हो गलन। पश्चिम बंगाल में ममता बनर्जी सरकार से एगो आउ मंत्री राजीव बनर्जी अपन इस्तीफा मुख्यमंत्री के सौंप दिलन। बीमार लालू प्रसाद यादव के देखे राबड़ी देवी, तेजस्वी और तेज प्रताप रांची पहुंचलन। भजन गायक नरेंद्र चंचल के 80 बछर के उम्र में देहांत हो गए। उनकरा 1974 में सर्वश्रेष्ठ पार्श्व गायक के अवार्ड भेटायल हल। 5 लाख करोड़ के लागत से बनावल जा रहल मेक्सिको के देवाल के काम अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन बंद करवा दिलन। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के खिलाफ महाभियोग प्रस्ताव सीनेट में 25 जनवरी के भेजल जाए। एनसीबी दूगो श्रीलंकाई नागरिक से 1,000 करोड़ रुपया के हीरोइन जब्त कैलक। यूक्रेन के एगो अस्पताल में आग लगे से 15 आदमी के मौत के खबर है। बोध गया में मनावल गेल पूर्व सांसद राजेश कुमार के 16वीं पुण्यतिथि। ई अवसर पर गुरुआ बाजार में भी लोग राजेश कुमार के याद कैलका। गया सेंट्रल जेल के दूगो कैदी भीर से दूगो मोबाइल बरामद कैल गेल। गया में आजाद हिंद फौज के पहिलका बैठक में शामिल होलन हल नेताजी सुभाष चंद्र बोस। आजाद हिंद फौज के गयाजी में पहिलका बैठक ब्रह्मजोनी पहाड़ स्थित खजूरिया आश्रम में होयल हल। निराला बाल सरस्वती पुस्तकालय टेकारी के 41वां स्थापना दिवस धूमधाम से मनावल गेल। और अब कुछ खेल के समाचार। भारत और इंग्लैंड के बीच खेले जाए वाला दू गो टेस्ट मैच जो चेन्नई में होत, ओकरा में दर्शक उपस्थित न रहतन। पीवी सिंधु और समीर वर्मा Thailand open super badminton tournament से हार के बाहरे हो गलन है। दोसरका टेस्ट में श्रीलंका के खिलाफ इंग्लैंड के पूर्व कप्तान एंजेलो मैथ्यूज बनौलन शतक। वो 107 रन के पारी खेलन। हीरो इंडियन लीग में कल मुंबई ईस्ट बंगाल के 1-0 से हरौलक। बांग्लादेश वेस्ट इंडीज के तीन गो एक दिवसीय मैच के श्रृंखला 2-1 से जीत लेलक। टोक्यो ओलंपिक अब रद्द होना एकदम से तय है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज फिर से गड़बड़ है। कोहरा बरसे से, पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी होवे से कनकनी अभी तक है। ठंडा से बचथिन। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे, बाहर से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथे। चली चली, एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।